सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज लगतरिये तेसर बार प्रधानमंत्री पद के लेतन शपथ। मंत्री परिषद ई बेर हो सके हे लम्हर। बिहार से सबला जादे मंत्री हो सका हथ, अइसन उम्मीद जतावल जा रहल हे। ई बात सच हे कि झूठ, बाकी खबर उड़ रहल हे कि इंडिया गठबंधन नीतीश कुमार के प्रधानमंत्री पद के कैलक हल पेशकश। सोनिया गांधी फिन से बनलन कांग्रेस संसदीय दल के नेता। बिहार विधानसभा के चुनाव इंडिया गठबंधन तेजस्वी के चेहरा पर लड़ सक हे। 10 बच्छर बाद संजय गांधी जैविक उद्यान पटना में फिन से चलावल जायत टॉय ट्रेन। नीट परीक्षा में ग्रेस अंक पावे वाला के नतीजा के होवत जांच पड़ताल। मुंगेर में मिनी गन फैक्ट्री के पता पुलिस कैलक, दू आदमी के कैलक हे गिरफ्तार। मणिपुर में फिन से हिंसा भड़क गेल, एगो पुलिस चौकी समेत कैकन गो घर में लगा देवल गेल आग। हमास से 4 गो बंधक के छोड़ावे के दावा कर रहल है इजरायली सेना। कैलिफोर्निया के जंगल में आग लगे से 52,000 आदमी के मौत के है एगो अनुमान। एलन मस्क भारत में काम करे लाहत इच्छुक। पूर्व अंतरिक्ष यात्री एंडरसन के हो गेल मौत। गया ओटीए देश के देलक 118 गो सैन्य अफसर। अग्निवीर बहाली लेल गया जी में 11 जिला के युवक सभे लगवतन दौड़। बोध गया महाबोधि मंदिर के केयरटेकर भंते दीनानंद से कस्टम ऑफिसर बन के ठग 3.5 लाख रुपया ठग लेलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 510 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता जनाब खालिक हुसैन परदेसी और संचालन महामंत्री कैलन। और अब कुछ खेल के समाचार। T20 world cuप के महामुकाबला आज भारत पाकिस्तान के बीच होए मुकाबला। उन्हें अफगानिस्तान न्यूजीलैंड के, तब बांग्लादेश श्रीलंका के विश्व कप में हरा दिलक। नॉर्वे शतरंज खिताब कार्लसन जीतलन। फ्रेंच ओपन के महिला खिताब इगा स्वियातेक जीत के नंबर 1 खिलाड़ी बन गलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।